వేదాంత వేద్యుడై కలయుగ ప్రత్యక్ష దైవంగా భాసిస్తూ తిరుమల శిఖరాల మీద అధివసించి చక్కని చిరునవ్వుతో శంఖ చక్రాది ఆయుధాలు ధరించి భక్తులకు సర్వ కోర్కెలను తీరుస్తూ అందరికీ దృశ్యమానమయ్యే శ్రీవెంకటేశ్వరుని యొక్క దివ్య రూప నామ వైభవాన్ని కీర్తించే భుజంగ ప్రయాత స్తోత్రం సర్వరోగహరము సర్వతాపహరము తాపహరము సర్వ పాపహరము భక్తులకు సర్వ కోరికలను కూడా సిద్ధింపచేసే దివ్యమైన స్తోత్రం భుజంగ ప్రయాత స్తోత్రం శ్రీవేంక భుజంగ ప్రయాత చారుహాసం करे शङ्खचक्रं गले रत्नमालां स्वयं मेघमर्णम् तथादिं यशस्त्रं प्रियं पीतवस्त्रं धरन्तं मुरारिं भजे वेङ्कटेशम् सदा भीतिहस्तं मुदा रत्नशोभाप्रकाशम् जगत्पादपद्मं महात्पद्मनाभं धरन्तं मुरारिम् भजे वेङ्कटेशम् अहो निर्मलं नित्यमाकाशरूपं जगत्कारणं सर्ववेदान्तवेद्यम् विभुं तापसं सच्चिदानन्दरूपं धरन्तं मुरारिं भजे वेङ्कटेशम् श्रियाविष्टितं वामपक्षप्रकाशं सुरैर्वन्दितं ब्रह्मरुद्रस्तुतं तं शिवं शङ्करं स्वस्ति निर्वा धरन्तं मुरारिं भजे वेङ्कटेशम् महायोगसाध्यं परिभ्राजमानं चिरं विश्वरूपं सुरेशं महेशम् आहोषन्तरूपं सदा ध्यानगम्यं धरन्तम् भजे वेङ्कटेशम् अहोमत्स्यरूपं तथा कूर्मरूपं महाक्रोडरूपं तथा नारसिंहम् भजे कुब्जरूपं विभुं जामदग्न्यं धरन्तं रिम भजे वेंकटेशम अहो बुद्ध रूपम तथा कल्कि रूपम प्रभुं शाश्वतम लोक रक्षामहंतम प्रध काललब्धात्म लीला मतारम धरंतम मुरारिम भजे वेंकटेशम इति श्रीवेङ्कटेशभुजङ्गप्रयातस्तोत्रम्